ए भैया लोग, हम तो अपना मरद से बड़ा परेशान बानी जी। ऐसन जुअन ढाना भतार से बियाह क के हमार तो जीवन तबाह हो गईल। रउए लो बताई लो, हम अपन दुख केकरा से सुनावे जाई। ओ दादा भौजी काहे मोहलत कइले बारी हो? अरे का बताई ये देवर जी, हमार राजा जी तो बड़ी साजा देतानी जी। अच्छा, जब चाप के लेबू माजा तो साजा तो मिलबे करी। मार बढ़नी जी, अरे ऊ बात नइखे नु जी। तब कौन बात बा हो? अरे का बताई रउआ से ये देवर जी, हमारा तो एगो अलगे समस्या बा। कौन समस्या बा हो, तन बतावा तो ली देवर जी हम सुनावत तनी। सुनावा। कि नासा में रहतावे रोज हमके मारता, तो सैया ताड़ी पी के साड़ी फारता, तो सैया ताड़ी पी के साड़ी फारता। हाँ तो अलबत तो है मरद बा हो, तारी पी के साड़ी फादता। हो ये देवर जी, का बताई हम रउआ से, हमर नैहर के यार एगो गिफ्ट में साड़ी देले रहल हो। अच्छा, मुआना वहू के फाड़ देले बा। तोरा बहुत दर्द बा ये भौजी। हो उ सालवा के तारी पी के आवता तो ओका केवाड़ी बंद करे के चाही। हाँ, उ सालवा साड़ी काहे फाड़ता? अब का जाने पी के बौराइल रहता। आगे सुनी, बड़ा दर्द बा। सुनावा। आवेला पी के बोलेला तीते, घर में लगावेला डरामा जी। बेरी बेरी हमके दौड़ेला मारे, खोली के उ तो पैजामा जी। अरे दादा रे दादा, पैजामा खोल खोल के मारता। अरे का बताई ये देवर जी, नासा में उ इतना मातल रहता नु कि ओकर पैजामा खुल के भुइया गिर जाता। अच्छा, आ तबो ओकरा पता नइखे चलत। बारा भेतना पिया कर लागता हो, पियला के सुना अपन इज्जतो नीलाम करता। अब रउआ से का बताई हम, ओकरा रोहन से हम तो परेशान हो गइल बानी। मन करता कि जोर का के मर जाई। ना ए भौजी, ऐसा बात मत कर। ताहा भता नु खराब बाने, पिया कर बाने, ताहा देवारवा निमन बानू। ठीक कहता नहीं रउआ, लेकिन आगे सुनी ना। अब का कहता? अरे सुनी बतावता नहीं। सुनावा। देखी रहनिया ओकर जीवा मोर जारता, देखी रहनिया ओकर जीवा मोर जारता, तो सैया ताड़ी पी के साड़ी फारता, तो मुआना ताड़ी पी के साड़ी फारता। अब का करबू ये भौजी, ताहा तो मरद पिया कर मिल गइल बा। अब हम सही कहतानी रउआ से कि हमारा जिए के अब मन नइखे करत। जातानी पलंग पर से कूद के अपन जान दे देम। अरे ऐसा मत बोला ये भौजी, हमके तू अपने समझ। तू अच्छा। जब बोलेबू नु हाँ, तो अब हम चली आएम ताहा सेवा में। रातियों खान बोलेबू तो हम चली आएम। हाँ, हो अब का कहीं जी रउआ से, चली मरत तो पियकर मिल गई, बाकी रउआ नीमन बानी। चलो तू टेंशन मत कर ये भौजी। हाँ। हम बानी नु। हाँ तो देखते बानी कि पूरा ताड़ी पी के साड़ी फाड़ देले बा। हाँ, हमरा लगे ये को पहिरे वाला नइखे, होई तो सखी के मांग के लिए नहीं हो। अच्छा जाए तो चिंता मत कर, हम बानी नु। चलो एगो मायरवा से शादी कीन देम।
अच्छा मैरवा बाजारी से। हाँ मायरा बाजार से बढ़िया साड़ी किने। चली ठीक चलो। बा।